नमस्कार पापा। नमस्कार। तो छ वारे सेहत ठीक? बिल्कुल। अच्छा मे यह बाग तुहद बड़ खुश करान अम पत कर बह कोशिश कि अमुक तह थोड़ा सा वीडियो तुलन। मे वन तो पन्निस अथ बागस मुतलक मे वन तो पन्निस अथ बागस मुतलक बाग में जान जोर पान कर तो कत बाग में जान बाग मतलब आई लव सिंपली आई लव क्या इट रिमाइंड्स मी ऑफ रैनावारी गार्ड इन बसों मज तक सब्जी वपदावन या कोशिश किया फ्रूट सब्जी मगर बड़ अट्रैक्शन मे वुचित पास पानी बर्तन अलग अलग बर्तन दान जानवर हून त्रेशन that I enjoy when they take shower that I enjoy इंडीड मगर मे चीज़ वुचमुत तो कुन सात मोहनियों लगावान सिर्फ सफाई करने खतर मगर ज़्यादातर मे वुचमुत तिम पाने काम करान तो अत मज़ लगान yes to get connected with mother earth is a different feeling awesome मगर मे वन तो कत मे सवाल मतलब मे पे कुन सात आसन दिवान शीन हस्तन रूद हस्तन ताप हस्तन तो क्या चाय बागसी मज चवान अत क्या राज it's a nature it's a small part of nature a tiny piece of nature here Dutch amrud अम्ब छव तोय amb दान दान तु we enjoy it here simply चलो पापा तो पता मे कूत मोहब्बत तो भगवान दीनो तह आय और जू मान वुचन वालन तह तो अही good luck to everyone good luck great luck peace stay Asvun पापा stay Asvun stay Asvun stay Asvun thank you पापा। ये आप देखिए हमारा बाग बड़ सुकून ये बहनस तितली पोश कुल वुचनस बड़ मज़ बड़ लुत्फ ये है हमारा आम का पेड़ अभी इस पे लगेंगे आम।